नाज़रीन बुलेटिन जी अहम ख़बर ॾींदा हलूं त अमेरिका में कोरोना केसिस जो मजमूई अंग 1 करोड़ 39 लख खां वधी वियो आहे। हिकु भेरो ॿीहर अव्हांखे अहम ख़बर ॾींदा हलूं त अमेरिका में कोरोना वायरस सबबि अंग 1 करोड़ 39 लख थी वियो आहे। इटली में 672, फ्रांस में 406 ऐं बर्तानिया में 205 मरीज़ फौत। भारत में वायरस सबबि फौती मरीज़नि जो अंग वधी 1,37,000 खां वधी वियो आहे। आम ख़बर अव्हांखे ॾींदा हलूं त अमेरिका में कोरोना केसिस जो मजमूई अंग 1 करोड़ 39 लख खां वधी वियो आहे। नाज़रीन अव्हांखे अहम ख़बर ॾींदा हलूं त इटली में 672, फ्रांस में 406 ऐं बर्तानिया में 205 मरीज़ फौत थिया आहिनि, जॾहिं त भारत में वायरस सबबि फौती मरीज़नि जो अंग वधी 1,37,000 खां वधी वियो आहे। अव्हांखे अहम ख़बर ॾींदा हलूं त अमेरिका में कोरोना केसिस जो मजमूई अंग 1 करोड़ 39 लख खां वधी वियो आहे।